पैगाम आज़ादारी बहितरीनु चैनल आहे ऐं आज़ादारी जे हवाले सां हुननि जो कमु इनताही पॉज़िटिव ऐं इनता ई इफेक्टिव आहे ऐं आज़ादारी खे आम करण लाइ ऐं पॉज़िटिव डाइरेक्शन में जेको आहे न खणी वञण लाइ इहो ज़रूरी इन शइ जी हिते खोटी असां मैरापुर में जेका पैगाम आज़ादारी नेटवर्क मां पूरी कई आहे ऐं इनशा असांखे उमेदु नौजवान आहिनि अञा अॻिते कमु कंदा माशाला